जय जोहार, राम राम संगवारी हो, जम्मो संगवारी के हमर कल्चर में स्वागत हे। आशा करत हूँ बहुत अच्छा से हो, आप मन के दया मया से मैं भी बहुत अच्छा हूँ। संगवारी हो, आवा बढ़थन वीडियो के ओर। जहाँ तक आप मन ला पता होही संगवारी हो, मोर पिछला वीडियो जो कि किशन सेन के ऊपर बने रहिस हे, जो सॉन्ग आए रहिस हे कि टूरी के बड़े बड़े हे, तो वो सॉन्ग जो वो वीडियो हे ओकर नीचे में किशन सेन जी अच्छा भर भर के मैसेज करे हे, आप मन पढ़ सकत हो। जी संगवारी हो, वो बोलत हे कि जो सॉन्ग अभी आए हे ओकर आप मन इतना विरोध करत हो, टूरी के बड़े बड़े हे। पहली वो दिन कहाँ गए रहे हो जब मोर सॉन्ग अच्छा अच्छा जो सॉन्ग निकलिस वो लिखे हे, आप मन देखे हो, जहाँ तक मिला लो मैं बतावत हूँ। पहला हे मोर जान वतन के नाम, तोर कर्जा चुकाहूँ माँ, मोर से भूल होगे माँ, हिंदुस्तानी बेटा, ए चंदा, नैना के बात नैना। ठीक हे, ठीक हे संगवारी हो, आप मन देख डरे हो, है ना। अब हम बात करथन कि ये वीडियो जो ओकर आए रहिस हे, वो बोलत हे कि ये सुपर फ्लॉप गे हे, है ना, चले नहीं हे। तो जहाँ हम एकर व्यूज़ के बात करबो, तो आप मन देखो, मोर जान वतन के नाम 40,000 पार, तोर कर्जा चुकाहूँ माँ, तोर कर्जा चुकाहूँ माँ 1.7 मिलियन, मोर से भूल होगे माँ 5766K view, हिंदुस्तानी बेटा 1 मिलियन, ए चंदा 221K view, नैना के बात नैना 93,000। जहाँ तक हम पिछले वीडियो के बात करबो, जैसे ओकर जब नाम बनिस सबसे पहले, जहाँ तक आप मन ला अच्छा से पता होही, जो सॉन्ग बने हे चलना चलना, है ना संगवारी हो, ओकर व्यूज़ देखो। चलना चलना जो सॉन्ग हे ओकर व्यूज़ हे 4.2 मिलियन। संगवारी हो, आप मन ला जहाँ तक पता होही, ये सॉन्ग किशन सेन ये सॉन्ग से ही हिट होए हे। ऐसे नहीं कि एकर नाम नहीं है या फिर एकर कोई पहचान नहीं है, ऐसे नहीं। ये जब सॉन्ग आइस ना चलना चलना से, तो ये सब इंसान सुने हे, हर जनता सुने ये चीज़। रही बात वो पॉइंट जो ओकर पिछला वीडियो के जो व्यूज़ रहिस हे, हम बात करबो संगवारी हो, जहाँ तक आप मन ला पता होही, जब कोई कलाकार, जब कोई सिंगर अगर स्टूडियो में रिकॉर्डिंग करवाथे, आप मन ला पता होही कि कई झन तो अपन खेती खार ला बेच के रिकॉर्डिंग करवाथे। जहाँ तक ओकर, एकर तो किस्मत इतना अच्छा है कि एकर हर वीडियो लाख से मिलियन क्रॉस करे हे, हजार करे हे। लेकिन कई कई ऐसे सिंगर हे जेकर व्यूज़ सिर्फ 5,000, 10,000, तो का एमन गलत गाना गाए बर चालू कर दिस? आज छत्तीसगढ़ में ऐसे ऐसे भी सॉन्ग हे, ऐसे ऐसे भी सिंगर हे जेकर एक भी गंदा सॉन्ग नहीं है, डबल मीनिंग सॉन्ग नहीं है, बहुत प्यारा प्यारा सॉन्ग है। तो फिर इतना मिलियन क्रॉस करे के बाद का जरूरी है कबोल्ड सॉन्ग बनाना? आप मन देखो, एकर जितना पुराना सॉन्ग है वो में कितना व्यूज़ गे है। पहला, तोर तिरछी नज़र 43 मिलियन, कतई जहर है 7.9 मिलियन, हाथ में मेहंदी 2.9 मिलियन, तोर नीली नीली आँखी 37 मिलियन, चलना चलना पार्ट 2 1.7 मिलियन, छुई मुई गोरी 1.8 मिलियन, झन देबे दगा 3.2 मिलियन, रंग लगाहूँ वीडियो कॉल मा 1.4 मिलियन, मया मोला अब नइ करना है 1 मिलियन, दुनिया के का तोला डर है 1.1 मिलियन, कइसे भुलाबे मोला 1.7 मिलियन, आज जेल होही 4.5 मिलियन, मया के पीरा 4.8 मिलियन, मया वाली होबे त आबे 3.4 मिलियन। तो संगवारी हो, आप मन देखो, एकर जितना पुराना सॉन्ग है, जितना एकर पुराना सॉन्ग है, हर वीडियो मिलियन क्रॉस करे। तो फिर ऐसे सिंगर ला आप मन फ्लॉप सिंगर बोल सकत हो, ऐसे सॉन्ग ला आप मन फ्लॉप सॉन्ग बोल सकत हो। का जरूरी है ऐसे? देखो, हम जनता ल जैसे परोसबो वैसे खाही, भाई, हम जैसे परोसबो ही नहीं गंदा, तो फिर जनता ओला सुनही काबर? तो जब इतना प्यारा प्यारा सॉन्ग आप मन के विलियन क्रॉस करे हे व्यूज, तो ऐसे गाना बनाए के का जरूरत? जैसे बोलथे ना, चाय में अगर मक्खी गिर जथे तो फिर ओला निकाल के फेंके ल पड़ जथे, तो फिर ते भरे कप के चाय अस, तो फिर ओ छोटे से मक्खी बन के काबर गिरत हस भाई? जब इतना हिट है, नाम है, तो कुछ अच्छा करो ना। बोले के मतलब ये है, बात एकर वजह से उठत हे कि इस टाइप के सॉन्ग आथे। का है, कल के डेट में कोई भी बच्चा राह चलते कोई बोलही कि टूरी तोर बड़े बड़े है, फिर आप ला शर्मिंदगी महसूस होही कि गर्व होही, बताओ आप ही मन। फिर रही बात, हम जाथन अभी के थोड़ा अभद्रता सॉन्ग में कितना मिलियन क्रॉस करे। देखो, दबा बल्लू 55 मिलियन, दबा बल्लू 2 4.6 मिलियन। ठीक है, अब हम बात करते हैं दबा बल्लू जब 55 मिलियन चले गए, तो फिर दबा बल्लू 2 काबर 4.6 मिलियन गे, ओला भी जाना चाहिए ना। जब गंदा सॉन्ग इतना चलथे तो फिर ओला भी चलना चाहिए। 4.6 मिलियन जाना ही नहीं, ज़्यादा जाना चाहिए ना। जनता अगर ये सब कुछ सुनना पसंद करत हे फिर तो जैसे दबा बल्लू जैसे 55 मिलियन गिस, वैसे भी व्यूज जाना चाहिए रहिस हे। अउ देखो, अभी टूरी के बड़े बड़े हे, है ना, 93,000। ये काबर इतना कम गिस? अब ये में अनुमान लगा सकत हो, ये काबर इतना कम जावत हे? काहे जनता सुनना पसंद नहीं करत हे उस टाइप के सॉन्ग? काहे कि जनरेशन के हिसाब से छत्तीसगढ़ इतना आगे आ चुके हे, जो भोजपुरी बदले में थोड़ा से भी टाइम नहीं लगे। इस तरीका के सॉन्ग आना का आप मन के लिए अच्छा है या हम जैसे जनता के लिए अच्छा है? आप जो हमला कमेंट करे हो, हम ओकर वो चीज़ के स्वागत करथन। हमला अच्छा है कि हमार चैनल में कमेंट करे। लेकिन का आप ये समझत हो कि जनता का चीज़ के विरोध करत हे? आप गाना गाओ, टूरी के बड़े बड़े हे, झिलमिल आँखें बोलत हो, हर एक इंसान के आँख हे नॉर्मल। फिर आप इस टाइप की वीडियो भी दिखात हो कि जनता फुल समझ जाई, तो फिर जनता ला गंदा परोसना ही का? जब यही बात है तो फिर ये भी सॉन्ग देखो ना, ये काबर इतना व्यूज नहीं करिस। झोल झाल वाली 2.7 मिलियन, कड़ा जही 356K, है ना? तो फिर ये मन ला भी जाना चाहिए रहिस ना। ओकर से अच्छा सिर्फ एक ही सॉन्ग गे हे 55 मिलियन, ओकर बाद ऐसे कोई भी सॉन्ग नहीं गे हे तोर कि 55 मिलियन व्यूज। तो काबर हम जनता ला अच्छा चीज़ दे के कोशिश करन। ये आप मन जो कमेंट करे रहे हो, ओकर जवाब एक वीडियो के थ्रू मैं दे हूँ, काहे जनता ला भी पता चलना चाहिए। ठीक है, take care, bye bye, love you all guys. अपन अपन ख्याल रखो। मिलथन नेक्स्ट वीडियो में। हाँ, और कमेंट जरूर करू, लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करू, शेयर भी कर दू। ठीक है संगवारी हो, तब तक के लिए धन्यवाद। अपन अपन ख्याल जरूर रखो, बाय।